सारे ये सही बहकावेला बहका के लिया के चली घोपचा में आ तू हूं नंदी है हम हूं नदी भौजी प्रणाम तब नहीं खूब बोलत खिसियाइल बड़ू का ना काहे के खिसियाई हां आ हो ये को माल नया कहां ले लंच कइले हो बाग दीदी जी ई कहां के हटे मुझौसा का दो बोलता का हो भौजी का हाजी ई कहां के सामान है तार बहिन का बहन हां बहन लख लागत जे हमें गोती नहीं है जा तू क्या अच्छा गोती बड़ा कैसे तो ताकत अड़ू रहता बड़ा कैसे तो दिला में होता है हमारा मारदम क्यों अक्षय फूटता जान जा ढेर बोल बता ए भौजी अच्छा तू ही बताओ तारा से इतना हम मजाक करी ना तू तो कब ऐसे ना बोलेलू त ऐसे केहू के चिन्ही न जानी मजाक करबा त गाड़ी ना दीता तारा के पूजा करी अच्छा ये बताओ भौजी कि अब 3 महीना ना बीतल आ तो ले निकाल दे हलू हमारे मलिकावा चलता कम से कम सिंह के 6 महीना तारा घर में रखे के शांत तार बा अपन बड़की में ले जाके काहे न कल बड़ा निमन बिया तू निमन बड़ा अच्छा ये बताओ हां का कि जैसन रहू आ वैसने तो लागत तड़ू तन किसा घर में रहती तो तोरे लेखा मोटा गई रहती का टिटहिरी लेखा पातर तब हो गइल बड़ी जा मारबा करता का में बार में इंसल्ट कइले बड़ा है खाना पीना ना मिलेला ना हमनी के घर में खाना पीना नहीं खे त तार काहे छाती फाटत है अरे हमर छाती नहीं खे फाट हां देखल हई तो कह देल हई कि अपना घरवा के ना देखेला जा त अपना घरवा के देख रही त काहे ना तू अपने भैया से बियाह कर ले तू काहे अपने बहिनिया से कोकर रख लियल तो कोई बहन से भी मजाक करला मरते भौजी तोहरो एकदम मुदी उदी ना हो ना कनिया एगो त अपन हमनी के सास घर हमनी के दिमाग खइले रहती आवत राही में तू एगो दिमाग चाटी दिमाग खाता रहन एगो तो अपने घरे एगो डाइन बैठ गेल बिया के दिमाग दिनो रात चटले रहती है ई आवत न तू बोले खाती अरे मरते भौजी बड़ा खिसिया तोड़ जो तोहन ए लोग छटकी हां चल चल हम जे बैठी जता चलो बैठी जा अरे मरते भौजी सुन हो हमर बतिया एगो का हाजी लइखु जानत का झपेटा ना न हां घुर फेकाना के लइकिया के लेके भाग रहे आयो दादा ई कहिया के जी रतिए को बजे हमनी के नहीं खींचे जाना तो हम लोग भातार ले सूझ जे बुझा त का जन बुझा कहावत एगो नहीं सुन ले कि सब गीत गावा गइला सीता के बियाह है ना भइल तो हमनी के का जानतन जे हमनी के दुआरा पर नाली कलन जब खिसिया चल दने जे कने आओ जा बैठ जा तन दुगो बात होको पहले बड़ा दिलाज बन जो ना बोल के तोन बोलत रहन आ जा इधर गांव घर के देवर हवन बैठ आ ये बबुआ तो भगल लइके धराइल बिया कि ना हो अब का भाग गइल त कोई खोजे ना कइल हो हां त खोजे के का बा ओइसन होखबे करी हां तू नहीं खु जानत कि केतना बढ़िया रहलियो ई त जानकारी बड़ले बा अब ना झाकती रह लइकी दुआरिया पले तोरा के उहे लइकिया हां उहे लइकी आई भगवान जी कितना सुंदर रहे त सुंदर है तबे नु भाग गोल भतार लेके का हो भौजी हां अच्छा कहलू न त हेतना सुंदर मेहरारू ले घास गाड़वावल शोभा नहीं खेदे शोभा नहीं खेते त का करी जा बताओ घरे रख तू जा कोई देखी त का कहि के बतावो अबे 2-3 महीना ना भइला निकाल के घास गाड़वावे लगल अबे हमनी के घर में निमन ना लगेला एकर मतलब नहीं हरे के खिलाड़ बाड़ू जाता लोग आ ये हाल बहिनी छिनरी का करेले उना नहर के खिलाड़ी है काज ताकत रहे तारा के देख के न मन करता रह कि लेके भाग जाई देखा मुए तूर दे हम जान जा ढेर बोलबत का हो सर खड़ा आयु दादा का हो भौजी का हो बाबूजी का भैया काट कर आइल बड़ जा कई लागले में तई नहीं है अभी आते बन जाता बाबूजी घर में के सुत गइलन बताबो कब का हो तार भौजाई फिर जानी आई अरे मर्द भैया त का कइल हमें कब के फतैले बड़ा हमार भौजाइयो के जी हमारा के फसैले भैया दोनों जानी आ ये मुझो सा कैसे कहत झूठ बोलत बाबूजी झूठ बोलत नी बता भौजाई भी तो रे कहली को लोग बतिया बेहतर बतिया बता मार मौगड़ी बात हम मत सुन ला है न हो मत सुन ला है जान तनी का जाने केकर लड़की भागल बियनु ओए बतावत रहनी तू नहीं खेजा न सरवा बहुत हरामी हो तुरंत बतिया कोनो बात कही जे ना मुआ रही वो करो के मुआ के फिर बात उघार के फंसा के आ लेके चल जाला के नहीं अरे मर्द भैया ई हमारे चुप हां जी देवा जी ठीक है बोलत इहां के नु हमरा पे लाइन मारत रही देखता हमार से चल जाला त हमारे बिगड़ा कोई ना है
मैं हमार भौजाई घर में नहीं कि इनका सुगर भाई चल छोड़ झगड़ा चल सर एको दिन देख लेनी अपन भौजाई से मर्डर करब मर्डर। हाँ जा तारा लेका भौजाई हमार केतना सुगर भाई सो बताओ हो। बाकी कुछ कहो कर छोटकी भौजाई मस्त न लागतिया, मन करता रहे कि लेके भाग जाई। रोज अब एकरा घरे हम जाई आ कुछ ना कुछ कह के बहाना कह के आ बतियाई आधा घंटा।